और आप सब ढेर सारा सब्सक्राइब करिए और ढेर सारा प्यार दीजिए। जिस तरह आप मुझे देते हैं उसी तरह इस चैनल को प्यार दीजिए। संगतिया पायला वहा खेलनी तर गइल। आइल बाबारी सुनो संगतिया पायला वहा खेलनी तर गइल। Presented by Tiger Music. ऐसन पहिनल लहंगा रे पड़ गइले करा तो महंगा रे। एक और चारा चाबा घेर नाही खारा चाबा कहला पर कहेले कि भागो ना रे। अरे तन हई बुढ़ौआ पर ध्यान दो हो। ऐसन पहिरल लहंगा रे पड़ गइले करा तो महंगा रे। एक और चारा चाबा घेर नाही खारा चाबा कहला भागना रे। ये समाचार बावे एकरे बाजारो बावे सबका ई नजरी में गोहर गइल। आइल बाबारी सुनो ए संगतिया पायला वहा खेलनी तर गइल। आइल बाबारी सुनो ए संगतिया पायला वहा खेलनी तर गइल। Presented by Tiger Music. Mixed by Sneha Recording Studio, Jammu, Chandpur. DJ Manish Luxor. ना तो ठीक है बा गोलू श्रीवास्तव ले ले बाड़े मजा बोलो मोरी देश के ना मिली ताजा। सुजीत सुदर्शन के हई ई जान हो कहेले बात ई तो सोएफ राजा। सुनो गोलू श्रीवास्तव ले ले बाड़े मजा रितेश बोलंगा के ना मिली ताजा। सुजीत सुदर्शन के हई ई जान हो कहेले बात ई तो सोएफ राजा। गाल गोरे गोरे बावे माली पे जोड़े बावे देखी के जिंदगी समहर गइल। आइल बाबारी सुनो ए संगतिया पायला वहा खेलनी तर गइल। आइल बाबारी